मुंहिंजो नालो यासिर अकबर जमाली। अॼु असां माइटोसिस जे बारे में पढ़ंदासीं। माइटोसिस खां अॻु में जेको आहे इंटरफेस हूंदो आहे, जंहिंजे दौरान सेल जेको आहे पंहिंजी नॉर्मल लाइफ गुज़ारींदो आहे ऐं इन जे दौरान ई सेल जेको आहे पंहिंजे पाण खे माइटोसिस जे लाइ तयारु कंदो आहे ऐं उन खां पोइ जेको आहे इन इंटरफेस जे दौरान ई जीवन फेस हूंदो आहे, जंहिंमें जेको आहे सेल मेटाबॉलिकली एक्टिव हूंदो आहे ऐं उन खां अलावा जेके डुप्लीकेट ऑर्गेनेल्स ठहंदा आहिनि ऐं साइटोसोलिक कंपोनेंट्स ऐं उन खां अलावा स्टार्ट्स कराईंदो आहे रेप्लिकेटिंग सेंट्रोसोम्स खे। ऐं इन खां पोइ सेल जेको आहे कॾहिं कॾहिं G0 फेस हूंदो आहे। G0 फेस जो मतिलबु आहे त सेल जेको आहे सेल डिवीजन में हिसो नाहे वठंदो। उन खां पोइ वरी एस फेस थो अचे। एस फेस जे दौरान जेको DNA हूंदो आहे उहो रेप्लिकेट थींदो आहे ऐं उहो जेको आहे पंहिंजी हिकिड़ी कापी ठाहींदो आहे ऐं उन खां पोइ G2 जेको आहे फेस हूंदो आहे, जंहिं दौरान जेको आहे सेल ग्रोथ जारी रहंदी आहे। एंज़ाइम ऐं ॿिया जेके आहिनि प्रोटीन उहे ठहंदा आहिनि ऐं उन खां अलावा जेकी रेप्लिकेशन हूंदी आहे सेंट्रोसोम जी, उहा जेको आहे कंप्लीट थींदी आहे। उन खां पोइ जेको आहे माइटोसिस स्टार्ट थींदी आहे, जंहिंमें जेके आहिनि हिकु सेल मां 2 सेल ठहंदा आहिनि। माइटोसिस जेकी आहे उहा सोमेटिक सेल डिवीजन बि उन खे चइबो आहे ऐं उहा जेको आहे सोमेटिक सेलनि में थींदी आहे। उनजो जेको पहिरियों जेको फेस हूंदो आहे प्रोफेस हूंदो आहे। इन प्रोफेस जे दौरान जेके सेंट्रोसोम हूंदा आहिनि उहे जेके आहिनि पंहिंजूं हिकिड़ियूं डुप्लीकेट्स जेके आहिनि कापीज़, उहे पंहिंजे पंहिंजे पोलनि ॾांहुं अपोज़िट पोल्स ॾांहुं वेंदियूं आहिनि प्रोफेस ॾांहुं ऐं उन खां अलावा जेकी न्यूक्लियर मेम्ब्रेन हूंदी आहे उहा डिसअपियर थियणु शुरू थी वेंदी आहे ऐं डिसअपियर थियण खां पोइ जेके स्पाइंडल जेके पोल्स हूंदा आहिनि उन्हनि सां जेकी अटैचमेंट हूंदी आहे क्रोमोसोम्स जी, उहा थियणु शुरू थी वेंदी आहे ऐं उन खां पोइ अचे थो मेटाफेस। मेटाफेस में तव्हां हीअ ॾिसो था त क्रोमोसोम्स जी जेकी अटैचमेंट थींदी आहे स्पाइंडल फाइबर्स सां, उहे जेके आहिनि बिल्कुलु ई सेंटर ते थींदी आहे, जंहिंजे करे हिन साइकिल खे नालो ई मेटाफेस जो ॾिनो वियो आहे। क्रोमोसोम्स बिल्कुलु ई सेंटर ते अटैच थियनि स्पाइंडल फाइबर्स सां। ऐं उनखां पोइ हूंदो आहे एनाफेस। एनाफेस में जेको आहे क्रोमेटिड्स जेके आहिनि उहे स्पाइंडल फाइबर्स उन्हनि खे अपोज़िट जेके आहिनि पंहिंजे पंहिंजे जेके पोल्स आहिनि उन ॾांहुं क्रोमेटिड्स खे छिके वेंदा आहिनि। हर जेके क्रोमेटिड्स हूंदा आहिनि पहिरां जेके सेंटर ते मौजूदु हुया, उहे हाणे ॾिसो था त उहे जेके आहिनि पंहिंजे पंहिंजे पोल्स ॾांहुं छिकिजी आया आहिनि एनाफेस जे दौरान। ऐं टेलोफेस में जेको आहे न्यूक्लियर मेम्ब्रेन जेकी आहे उहा आहिस्ता आहिस्ता ठहणु शुरू थींदी आहे ऐं सेल जेके आहिनि उहे ॿिनि हिसनि में जेको आहे विराइजणु उहो शुरू थी वेंदो आहे ऐं उन खां पोइ जेको आहे साइटोकाइनेसिस थींदी आहे ऐं साइटोकाइनेसिस में बाक़ाइदगी सां 2 जेके सेल आहिनि उहे ठही वेंदा आहिनि ऐं अहिड़ी तरह सां जेको आहे माइटोसिस जो जेको अमल हूंदो आहे हिकिड़े ई सेल मां ॿिनि सेलनि जे ठहण जो अमल, उहो पूरो थींदो आहे ऐं उन खां पोइ जेके ॿिया जेके सेल जा ऑर्गेनेलिज़ हूंदा आहिनि उहे अपीयर थियणु या शुरू थींदा आहिनि ऐं ठहणु शुरू थींदा आहिनि। अहिड़ी तरह सां हिक ई सेल मां 2 सेल ठहंदा आहिनि माइटोसिस जे ज़रिए। थैंक यू।